हमन अभी नहाए खोरे बर आए हन, लेकिन ठंडा के मारे हमन हिम्मत नहीं होत हे। और देख सकत हो आप मन ह, ये लुंगी बांधे हे और मैं गमछा बांधे हूँ। अउ एक तिहाई भीड़ ह जस्ट मंदिर के पाछू नहावत हावे। ये बड़ सुग्घर कले दिखत हावे संगवारी हो, ज्यादा नजदीक से नहीं जान सकूं, काबर कि नहुइया खोरइया मन खिसिया दिही। अउ एक कोती हमर भाई मन ह बढ़िया से दे अनारदाना फोड़त हावे यार, क्या बात। सस्ता अनारदाना के लिए संपर्क करें इकर फटाका दुकान से। जय भगवान। विश्वकर्मा भगवान, ये देख, कुआं हमारे भगवान बने हुए, आगे ही इतना अगरबत्ती जला रहे हैं हम भक्त मन ह। और चलिए संगवारी हो, एकदम मन ह ललचाइस हे, त हमन पोहा खा लेथन कहिके, ये देख खात हन, और पोहा के संग में हरा मिर्चा और जय जोहार संगवारी हो, स्वागत, अभिनंदन, वंदन और आप जम्मो झन ला पुन्नी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, कातिक पुन्नी के। और हमन अभी नहाए खोरे बर आ हन, लेकिन ठंडा के मारे हमर हिम्मत नहीं होत हे। और देख सकत हो आप मन ह, ये लुंगी ल बांधे हे और मैं गमछा ल बांध परे हूँ दे। और तो चलथन संगवारी हो, एक आध कनिक माहौल बनाथन। और हमर कोती, पाछू कोती देख सकत हो तुमन ह, नवहैया खोरैया मन ह बिल्कुल अपन अपन उदिम में बूता करे ल भिड़ गे हावे। ये दे आप सब झन देख सकत हव। और अभी फिलहाल तो पहुँचेन हमन ह आज के स्थल, ये हरे मुरमुंदा नदिया, जेला पिपरिया मेला के नाम से विशेष टाइप से आज जाने जाथे। भगवान जगन्नाथ के मंदिर हावे हे। ये मेढ़ा नदिया कथे का, मेढ़ा नदिया माथे कथे। और इसको झूरा नदी के नाम से जाना जाता है, शायद इसमें लिखाया भी है। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहा, ज़्यादा नहीं गोठियाओ, ज़्यादा गोठियावे तो मजा नहीं आए। तो चलथन बिल्कुल आगू कोती बढ़थन। तो अभी हमन वो कोती जात हन, जे कोती ज्यादा भीड़ दिखत हावे हे, और ये कोती नवहैया खोरैया मन आवत हे, जावत हे, और जे ओले तरिया तुमन ला नजर आवत होही, लेकिन उतना अच्छा से नजर नहीं आवत हे, काबर अभी भी अंधियार हे संगवारी हो। और देख सकत हो दाई महतारी मन ह नहा खोर के बिल्कुल ये दे आवत जावत हे, और लाइट फाइट वाले टूरा मन घलो नंगत भांय भांय कुदावत हे। देख रहे लाइट जीरो हो गए हे दे। हाँ, तो बिल्कुल बने रहो। संगवारी हो, आप जम्मो झन देख सकत हव, अभी बड़ सुग्घर ढंग ले आज कार्तिक पूर्णिमा के तिहार के संगे संग नवहई खोरई चलत हावे हे। और जहाँ देखत हो आप मन ला बिल्कुल दिया ह जे डोंगा बरोबर नदिया म ढिलाए हावे, ते ह बिल्कुल बड़ जुगुर जागर बढ़िया लट्टू असन दिखत हे संगवारी हो। वह दे सब देख सकत हव। अउ ए कोती नवहैया खोरिया मन के भीड़ ह, ए ह एक तिहाई भीड़ एकर हावे हे, अउ एक तिहाई भीड़ ह जस्ट मंदिर के पाछू म नहावत हावे हे। ए ह बड़ सुग्घर कले दिखत हावे संगवारी हो, ज्यादा नजदीक से नहीं जान सकूं, काबर कि नवहैया खोरिया मन खिसिया दिही, है ना। तो अभी भी आप ला बड़ सुग्घर कले नजारा के दर्शन होवत होही, और ऐसे ढंग ले ही हमर कार्तिक पूर्णिमा के नवहई खोरई ह संपन्न होथे। और कई ठन गांव मन में सब मनखे मन ह आज दूर दूर ले इहाँ नहाए बर घलो आथे। अभी अभी हमर रामाटोला वाले मित्र मन ह, संगवारी मन ह मिले रिहिस हे और उनकरे मन से भी भेंट मुलाकात होइस हे। हमू मन ह संगवारी हो अभी भी नहा खोर के निकले हवन। तो ये दे संगवारी हो, नहा खोर के बाद हमन कइसे लगत हन तेल बताहू। अभी फेयर एंड लवली चुपर के पूनम ह आइस हे। और ओकर अतना अच्छा से नहीं दिखत हे, मोर एक कन ठीक ठाक लगत हे। तो वीडियो अच्छा लगत होही संगवारी तो बिल्कुल लाइक कर देव और मजा आत होही तो बिल्कुल कमेंट कर देव। और वीडियो अभी झरे नहीं, बिल्कुल तुमन वीडियो में बने रहा। और एक कोती पुनः आप ला एक बार अउ नजारा देखावत हवं। और ये देख सकत हो हमर बैकग्राउंड साइड में एती चलत हे नवहई खोरई के जम्मो बूता काम ह। और अभी भी भीड़ ह अभी कम हे संगवारी हो, जैसे जैसे थोड़ा से हल्का हल्का बिहने होत जाही अउ भीड़ ह बढ़त जाही एक कोती। तो ये हरे पिपरिया मेला के ग्राउंड, जेला मेढ़ा नदिया कहिथे, और भगवान जगन्नाथ के सुघर प्रांगण में आप जम्मो झन सेकलाए हवय। संगवारी हो, एदे उदबरिस मनखे ह यहाँ बम फटाका ल धर के आगे हे, जेल फोड़ैया हे ओहा। जय भगवान, एकर माचिस मत जले। जय भगवान, हाँ, सीता जाए रहा है। जय भगवान, जय भगवान। अंतर मंतर घुघू नारा, पनिया जो बन नारा, और फलानिन के भाई मोर सारा। देखथन संगवारी हो, जलथे त नहीं बरे तेला। और अभी अभी उधर से दाई महतारी आई, त अभी ब्रेक करथे संगवारी, तो मिलथन ब्रेक के बाद। और ब्रेक में है घड़ी डिटर्जेंट निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, जेल निरमा में मन हा बढ़िया अभी कपड़ा तमन ला सब धोवत हावे, एदे धो धो के अचुवत हावे। और एदे हमर संगवारी फटाका ला फोड़त हावे। तो बिल्कुल एक ठन कान मुंदा हे और एक ठन कान झपा हे, पता नहीं का होही ते। फटाका ल देखत रहो संगवारी हो, कान ल मुंदे रहू संगवारी हो। हाँ, लफ ले करिस गा, महूँ लस खा गे रहेंव। ए भाई बर एक घांव तुमन हा खड़े होके ताली पीट दुहू, काबर एक नंबर फटाका फोड़िस हे। संगवारी हो, ये हा अभी आप मन ला बढ़िया देखे ल मिलही। ओती जान तो अतना मजा नहीं आत रहिसे, लेकिन जबरदस्त टाइप के नज़ारा अभी आप मन ला देखे ल मिलही। ये हा हमर विशेष टाइप के नदिया हरे, जेहा बड़ सुग्घर ढंग ले हमन हा नहाए खोरे बर आए हन। और एक ओती बढ़िया नहवइया संगवारी मन घलो दिखत हावे, और नहा नहा के जवइया संगवारी मन घलो दिखत हावे। और एक ओती हमर भाई मन ह बढ़िया से एदे अनारदाना ल फोड़त हावे यार, क्या बात। सस्ता अनारदाना के लिए संपर्क करें इकर फटाका दुकान से। और गाड़ी गाड़ी में घलो जोरा जोरा के बढ़िया पब्लिक मन सेकलाए हावे संगवारी हो। अब काला देखा डारहूँ ना, वहीं खोरिया ल देखाहूँ, ये देखाओ कौन कौन से साबुन लगाथे तेला अंदाज के बताहू संगवारी हो, है ना। अउ मस्त तगड़ा नहाथे। अउ ए टूरा ह बिहने ले उठ ले, ततिक जान के मोबाइल में कोन ला मैसेज करे हे पता नहीं, घेरी बेरी चार पांच ठन कर डरिस। रील बनात हे। हाँ, अरे रील बनात संगवारी हो, त रील हमन इंस्टाग्राम में घलो फॉलो कर दू भाई हमन ला, है ना, बिल्कुल चपक दू बटन ला। त संगवारी हो, हमन हा अभी अभी ये दे, वो कोती के सीन ला आप ला देखात रहे हूँ। अउ ये कोती हमन चलत हवन, आगू बढ़त हवन। अउ एती हमर मित्र मंडल के जम्मो संगवारी मन संघरत जात हे संगवारी हो, त हमन ला एकदम ठसा परत हवे हे और भले मजा घलो आत हे। और कैसे लगत पूनम आज के विशेष कुछ बता, आज के तिहार के दिन काबर एकदम नहाए खोरे के परंपरा हवे, कुछ जानथस आप? हाँ, जानथों ना। बता ना, बता ना, बता। आज के दिन, पुन्नी के दिन हाँ, नहावे। पुन्नी, हाँ। तो जो नदी में नहाथे आज के दिन तो में, हाँ, हाँ। मतलब बहुत अच्छा होथे। अरे वो अच्छा तो होबे करी तबे तो नहाथे आदमी हा। तो का अच्छा होथे ऐसे कहा? मोर कहे मतलब ये है कि का अच्छा होथे? सब पाप कट जाथे ऐसे बोलथे। अच्छा, पाप कट जाथे। हाँ। ओहो। और ये माता रानी के, हाँ, हाँ। शंकर भगवान की, हाँ, भोलेनाथ के। हाँ, भोलेनाथ के मंदिर है वहाँ आके। पूजा वूजा। पूजा वूजा करथे, पूजा अर्चना। एकर से हमर जम्मो पाप ह सिरा जथे, ऐसे पूनम के कहना है भाई, मोर कहना नहीं है। और बड़ सुग्घर अकन ले कहना है ऐसा एकर। हमर पुरखा मन के कहना है, तेल में बता। सियान मन कहात रिहिस का इसने? हाँ। अच्छा, अच्छा। तो सियान मन के बात ला भी लइका बतात हे। और का झूठ हे, और का सही हे, और का लबारी हे, तुमन ला बताना है संगवारी हो, है ना? तुहर मन से निवेदन हावे, हैं? और एक कोती हमर ए डहन जम्मो संगवारी टूरा मन ह हाथ माथ मारत हे दे, और वो हाथ मरेल मारन दे। हाँ, त अब हमन ह पहुँच गए हन विशेष प्रांगण, मंदिर कोती। आप देख सकत हव, ये दे। तो चलथन मंदिर के दर्शन करथन। बम दमकइया मन दमकातेच हे और ये ह भव्य नजारा आप ला देखे बर मिलही मेढ़ा नदिया के पिपरिया मेला के नाम से जो प्रसिद्ध हवे। तो संगवारी हो, ये दे हमर चप्पल ला भगवान भरोसे हम छोड़ के हमन जाथन भगवान करा, मतलब मंदिर डहा। और गाना चलत हे कहा मस्त तगड़ा वाले। और विश्वकर्मा भगवान के मंदिर ये कर हावे हे दे, जी हाँ, पूजा पाठ चलत हावे हे। जय भगवान विश्वकर्मा भगवान। ये दे कुंगवा के मारे भगवान घलो बका के ही इतना अगरबत्ती जला हे भक्त मन हा। और ज्यादा देर भगवान ला परेशान नहीं करना है संगवारी। ओकर बाद पहुंच गए हमन हा भगवान श्री रामचंद्र के पावन दरबार। जम्मो जगह संगवारी हो, आप मन ला इहाँ देखे ल मिलही। और ये भगवान जगन्नाथ जी सह परिवार फैमिली के संग में विराजमान हावे, जिहाँ जम्मो मनखे मन पूजा अर्चना करत हावे दे। और भारी गुंगवा हे गा, अकबकासी लग गए। अतिक पन में भगवान घलो अकबका जात होही, ततिक तो अगरबत्ती बारत हो अभी। और वो देख ना, ये सबसे भोलेनाथ भगवान के मंदिर है शायद तक। हाँ, ओकरे छरे। एकर सेती ज्यादा मनइया मन इहाँ निंगे हवे दे। जय भगवान जी के। और एती अहू मन हा मरमाड़े रंग रंग के अगरबत्ती ल धर के भगवान ल गुंगवाए बर जात हे। ए टूरा का पढ़िस न का, जय करके रेंगत हे। और हमन अभी अभी निकले हन, निकल ले। और एक ओती जात हन संगवारी हो। और आखिरी आखिरी बेला में पहुंच गए हमन ह भूत भगवान भोलेनाथ के दर्शन करे बर। जी हाँ, दाई महतारी मन बढ़िया से भिड़े हावे हे पूजा अर्चना करे बर। और करते हे, भगवान भोलेनाथ ला मनाए के प्रयास करत हे जहाँ एदे। और ये कोती के सीन आप मन देखव। और अभी अभी हमर रामायण वाले सियनहा मन घलो बैठ गए हे दे। अभी रामायण है ना, ओकर बाद के आनंद के कुछ अलग ही अनुभूति होही। तो मैं बहुत जान के अंदाजत हूँ कि ये डहन ज्यादा भीड़ है, मंदिर ले ज्यादा एकर भीड़ है। तेकर का होवत है, तेल देखे बर हमू मन एकदम उत्सुक होके जावत हवन। और एकर कहीं नहीं हो संगवारी हो, एकर होत है नाश्ता पानी। और जिहाँ बने हैं सामग्री आनी बानी, तो नाश्ता पानी का का रांधे, का का चुरे हे, तेला हमू मन जाके देखबो। हमू मन ला खाना है, काबर कि भूखा गेन हमन ह। और कि महतारी मन, दीदी मन घलो बैठे हवे हे। चाय। और ओदे पोहा अभी अभी जस्ट चूर के निकलत हे। और नहीं, नहीं, आज चूर गे भैया, एडहन माड़ रंधई कढ़ई चलत हे, रंधई कढ़ई के संग में खवई घलो चलत हे। ये मुरमुंदा फेमस होटल के भैया ह बढ़िया से बनाए हे। और हमन ह चाय पिए बर आहन। हम कहीं खाबो का? नहीं, चाय पीना। चाय पीबो? अच्छा, हम लोग चाय भर पियेंगे। तो काबर चाय भर पीबो? खाली ब्रश नहीं करे। संगवारी हो, नहाए भर हावन, वो बाकी अन्य सामग्री तला हमन नहीं करें, तो हमन ओनली चाय पीने वाले हैं। तो चाय भर पी के हमन अपन मन ल मड़ाने वाले हैं, ठीक है? तो मंगाओ चाय। तो नोनी, प्लीज गिव मी दू कप चाहा। तो नोनी ले अभी चाय मांगे हमन ह, वो एकदम लजा के गे हे। ये दे, कतिक पन लगे संगवारी हो, कमेंट करके बताओ। धर मोरो माटा के धर रे, धर रे, मोरो माटा के ला। आहा। और संगवारी हो, ये है दू कप चाहा के संग हमन भिड़े हन अभी पिए खाए बर, मतलब पिए भर बर, खाए बर नहीं भिड़े। चलिए संगवारी हो, एकदम मन ह ललचाइस हे, त हमन पोहा खा लेथन कहिके एदे खात हन। और पोहा के संग में हरा मिर्चा और विशेष बात में चलत हे कोती चर्चा। संगवारी मन घलो बढ़िया से पोहा खावत हे। कौन गाँव रथो संगवारी हो तुमन? ये संगवारी मन ह हमर राका के हरे, और राका में एकदम बहुत बड़े फेमस यूट्यूबर रथे हमर नंबर 1 छत्तीसगढ़ के। हाँ, चिन्ना भाई गांव के हरे हमन ह, और सबका जन मन ब्लॉग में आत हे। और जस्ट हमर बैकग्राउंड में थका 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 के आवाज आत होही, ये ह, ये गाड़ी के नो हे, एकर जस्ट पाछू खड़े ते गाड़ी खड़े, वो सिंगार सदन वाले चारे साहू चाट कार्नर के। तो बढ़िया लगत हे आज मेला में नहाए खोरे हो त। हाँ, बम फटाका घलो भयंकर फोड़त रहे हो यार, मैं तीन घाव चमके हूँ तुम्हर चक्कर में। हाँ, तो संगवारी हो, मोरो आगे हे पोहा, ये दे, त महू ह एक कन पजा लेत हूँ, एक लब खा लेत हूँ, तहन गोठियाबो, है ना? और खाए के बाद, अबे, कहाँ मोटा है रे, मिर्चा रे। अब ये खाए के जान तो बने लगथे संगवारी हो, लेकिन बाद में बहुत पछताए लगथे मिर्चा खाए के बाद। वो बिहने बिहने के बेरा में ह अपन असल असली दिखाथे, और ओकर से पहले एको कन कहीं नहीं दिखाए रहा है। और सर्वाधिक मात्रा में आज कमई इही वाले दुकान के होवत हे अभी, ये दे। और ये में प्रांगण में आज मड़ई के घलो मेला के आयोजन होही। तो बढ़िया से जेन जेन पिपरिया मेला नी घूमे हो एको साल, ते मन बिल्कुल से आओ, बहुत भव्य मेला भराथे। और ये पूरा ग्राउंड भर मेला के तैयारी अभी चालू हो गए हे, देख सकत हो बढ़िया से। तो मैं कन सुस्ताथों और कन खाथों।